ए रे जे छी जल्दी से हमरा दुआर से भाग जो। से किया? नहीं ते हमर बाबू आबे हेतो। तोहर बाप डीएम छियो। ए रे दारू तारू पीने रहे छे, मिर्गी के शिकायत उठे छे। बोलो। आ जो यदि एको लाठी धए देतो त कभी ओकर बाप मारल कहियो। एकरो गुमान छे जे हमर बाप दारू पी के टर रहे छे। अरे तू हमरा नहीं पहचाने छही। पिताजी हो, गोर लागे छियो। लागे छे कते संस्कारी बेटा रहे। गोर लागे छियो। चल हेन लाइन में आ। अरे गोर लागे छियो मौसी। अरे बाप, बहुत संस्कारी छे, लेकिन एते संस्कारी बाल बच्चा भगवान केकरो नहीं दिहो। अरे अरे हाँ। एने आ। चल पीछा हट। तोरा जे बजलियो तोरा पूछना न चाही कथी ले बजल होए। कथी ले हमरा बजल होए, कोन काम छौ? तोरा एक बात कह दै छियो की? कि तू दरवाजा पर रहिहो, आई भद्दी के बाल बच्चा बराबर बकिए सुगर खोल के भगा देतो आ या नहीं तो बनाल कायम के छीट देतो। हम दोनों प्राणी सुजागंज बाजार जाए छे बेटा। पिताजी हो। हाँ। आ मम्मी के द्वार पर रहल द, हमें दुआ प्राणी जाए छे बेच के चलबे। तहक में जवाब कैसे देबा, खाली हंसबे करब। नहीं नहीं एक रति के छोड़ा छे कहे छे दुनू प्राणी हम जाए छे। छौ डेरा वाली। एगो हम एगो तू। हमें तो डर वाली छियो। एगो जी हमरा छे, एगो जी तोरा छौ। हैं? ये हाथ लागे ले नहीं देता, कहे छे एक जीव तू भेल हो एक जीव हम भेलिए। तोरा से सुजागंज बाजार नहीं हेते बेटा, तू दरवाजा पर रहिहो, हम दोनों प्राणी सुजागंज बाजार जाए छे। यदि हमरा दरवाजा पर रहे ले चाहे छौ। हाँ। हमरा राखे ले चाहे छौ। हाँ बोल ले। हमरा लकी से ले के अयबो। तू जे संदेश कहबो से ले के अयबो। हमरा ले एगो नारी लेने हो। भैया हो मिले छे बाजार में, ऊंची नहीं मिले वाला बेटा बाजार में नहीं मिले छे। ओकर शोरूम खुला छे। कत्ते ई जलानी एकरा बिगाड़ के छोड़ देलकै। ऊ कहै छे नारी, ई कहै छे गाड़ी। जे में मारे छे ना के। अरे बा मोटरसाइकिल रे। वह नारी लेने हो। अभी मोटरसाइकिल चलबे वाला तू भए गेलही। तोरा लग कोई संदेश लए के अयबो, ठीक छै, गाड़ियो लए के अयबो। आ यदि वैसे ना हेतौ तो दुगो चुस्कुला लेने हो। की कहै छै? रसगुल्ला कहै छै। आगू से बात के कथी ले छेबै छौ, कहै छै चुस्कुला लए के अइहो। ठीक छै लए के अयबो। कोन चुस्कुला? कोन? जे गोले गोले उजरे उजरे करिए करिए रहे छौ। हाँ रे हाँ रे जानै छै जे हतीसा में बिकैये। हाँ। ठीक छै लए के अयबो। आ यदि वैसे ना हेतौ ते हाँ। हमरा ले उ लेने चलैयो। कथी ढेपा? उ कहै छै कुछ आ ई कहै छै कुछ। ठीक छै ले ले अयबो पेप्सी, पेप्सी रे। हमरा ले पेप्सी लेने हो। ठीक छै लए के अयबो, जल्दी निकल। निकल जेबो। हाँ जो दुआर पर। हत भागल ये। ए ये बाबा। ए ये भागल ये। ये चलला। ए यो जय बैरागन ये। ए ये बाबा आना। ए स्वामी। हाँ हरिनिया। जल्दी से सुजागंज बाजार के चल स्वामी। ठीक छै चल जल्दी सुना। बेर से कुबेर भाग ले स्वामी। ठीक छे चलो। चला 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 हे स्वामी, चलो चालू चालू स्वामी, चलू चालू चालू बियहुआ, चलो चालू चालू स्वामी, चलू चालू चालू ने बियहुआ है। सुजागंज बाजा आ रहो, सिया राम बोलो हरि नाम बोल प्रेम से हो नारायण हरि। चुबिए में गलिया हे स्वामी, चुबिए में गलिया हे स्वामी, झुमिए में गेलिए बियहुआ, महाराज के बसवा आ रहो, सिया राम बोलो हरि नाम बोल प्रेम से हो नारायण हरि। ई सब कखन एलै दुकान लगा लेलकै स्वामी। हाँ ई सब कखन एलै दुकान लगा लेलकै, देख लो स्वामी। तू जाने छो जकरा बाजार जाय के मन रहै छै सवेरे चलि जाइ छै। जल्दी दुकान लगाबऽ स्वामी। ठीक छै लगाबऽ जल्दी से ना। स्वामी हाँ हरिनिया जल्दी से दुकान लगा के जल्दी बेचू। जल्दी से बेच ले। डगरा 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 कोनिया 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 सुप्ती चंगेरा बिये चितना बिये ए कोनिया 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 डगरा डगरा डगरा। उ की कहै छै कनिया? नहीं है कोनिया कहै छै, कनिया नहीं कहै छै। ए डगरा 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 ए कोनिया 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 ए डगरा कोनिया ए सुप्ती मौनी चंगेरा चितना पिए ए ए डगरा डगरा ए डगरा डगरा कोनिया सुनै कम चकी की बात? ई जगह तोरे छियै, आबि के तऽ दुकानदारी करै छ। ले वो डगरा हमे कहै छियै ई जगह तोरे छियै। ला ना ला दोनों के 150 टका दो, हमरा जाना है जल्दी करो। सुनै कम चकी। अरे भैया ई डिजाइन छै, डिजाइन डिजाइन छियै हो। हमे कहै छियै ई जगह तोरे छियै, एहिठाम से हटि कऽ एगो नहि जा दुकानदारी करे, एतऽ कर एतऽ। ला लेलहो ला लेलहो कोनिया। ना ई जगह के खाली कर। अरे 10 टका कमे दे ने, लाबऽ ने जल्दी करो ने। सुनै कम छकी। अरे भैया नहीं छ तऽ पे फोन मारा ने हो। पहले तू खार हुआ। ए हो नहीं छ तऽ हमरा हरिनिया के स्कैन सीट ला ले लेबहो। एने सुना। अरे सीएसपी से सीएसपी। हमे कहै छियै ई जगह खाली कर, हट एहिठाम से। की कहै छौ भाईजी? की कहै छौ? ई जगह तोरा बाप के छियै की? अच्छा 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 कनिटा पीछा हट। ए हट ले, की की बात छियै? की कहलो जगह तोरा बाप के छियै? हाँ। एना किया बात करै छौ? आइ नहीं बोलबै ई जगह हमर। ए हमरा नाना के छियै ई जगह। ए हो भाईजी। हाँ। शरीर समान लागै छै बड़ा भला आदमी तरह, भला आदमी के तरह बात करो। आ मैं कहै छियै ई जगह के खाली करा जा, तू ओतऽ दुकानदारी कर, ई जगह हमर छियै। भाईजी बड़ा प्रेम से समझाबै छै, कथी ले डोम धरकार से मुंह लगाबै छो? डोम धरकार छै तऽ तू की करबै? ककरो जगह पर ओहो बीच बाजार में बात करै छो भैया, गड़बड़ा जेतौ काम। ककरो जगह पर आबि के जबरदस्ती दुकानदारी करे लगबो। भैया शरीर समान छौ, भैंस पोसले छो हो। हमे कहै छियै एतऽ नहि देबै करै लए, हेतै कर हेतै। बे मर्दे नहीं तो आइ तक देखलो अपन जगह ले सब जे आदमी टुकुर टुकुर ताकै छौ, पंचायती में सबके रहे पड़तौ, एकर गलती देखने जाओ। हमे तऽ नहि देबै दुकानदारी करे। आय? हमे तऽ नहि देबै दुकानदारी करे। भैया कभी ट्रेन पर चढ़लो ये? ट्रेन पर। तो चढ़लिए ने तब? चढ़लो ये। हाँ। जब अत्रीगंज स्टेशन पर जाइए, हाँ, तो गाड़ी एक सीटी लगा दे छै, तो यात्री जाके बैस जाइए गाड़ी पर। ओते अथी नहीं करिए, हमें तो नहीं देबा दुकानदारी करे। ए नहीं सुना ने भैया, हे हो। करे हत्ता। आ जब दोसर सीटी दै छै, हाँ, छुटल बढ़ल सब चढ़ जाय छै आ तेसर में लाइन क्लियर। तो भैया 3 बेर के बाद हमर क्लियरे रहे छै। तो तू की कह सकबो? तोरा समझाबै छिया, हिसाब अरे से सुना, समझ ले। जा तू ओते कर दुकानदारी, ओते एते कर, ई जगह हमर खाली का दो। अच्छा ठीक छै, एक अरे बार अरे कहै छौ जगह खाली करे, भाग न जल्दी हमरा जगह से। भैया तू तो नहीं कुछ करबो, पानि चढ़बै छो, मार खिएबो। एक बात कहै छिया की? अगर तू कोनिया फेंक देलहो, हाँ, हमरो कहै छो जाय छै ना से, हाँ, हमरा हरिनिया के एक बेर भगा के देख लो होते। हरिनिया के जे तोर कलेक्टर छै। ए हो डीएम से डीएम मोदी भी 10,000 रुपया देलकै। ए रे तोरा सुना। देखे के है। डीएम से तोरा लिए, हमरा लिए ने। एक बेर उठा के टेब होते। ए चल उठ, चल भागे के। ए, भागे तो भाग। भाग लो ए। ए हो। देखलो। ए हरि भाई। हाँ। हाँ मर्दस भरल सभा में कन्या के हाथ पकड़ ललका भा प्रतिष्ठा न चाह। भैया आइ तोहर खरियत बड़ा खराब छ। ठीक है। ए हो जगह आपसे भाग बचा ना। अरे चल निकल, एना भागाब, चल भागे रे। देख हाथ का देली। पर हमरा जगह पे दुकानदारी क्या करे रही? तोरा बाप के छियो। हमरा नाना के छियो। हेगे हेगे कभी तो मुंह कर। ए तू हेरे हेरे कभी तो मुंह हम कह पर हेरे सुना एकरा समझा दो। अरे कोरिया। ए चुप। ए कर के देखी। देखबी तू। भैया एकरा सनक लचकुच ऐठना कोई नहीं। ए ने सुना फिर लचकुच के नाम नहीं लिए। एकरा मारले जाय छै, कहै छै घर के दै छी। भाग मारते नहीं तन मजाक उड़ा दलका दुनू टा के हाथ पकड़ ललका कहै छै। तू देख ए ने सुनी, तू देखलिए मारलकै। अरे कोन पागल आर छी। एने सुन हे सिस्टम से रो ले त हे। अरे कोरिया पेट के सटकइबो। तोरा बाप के कर्जा रखलियो। कोरिया निर्लज। तो ही निर्लज। ए मारने जाय छै अबरी मारी त, अबरी मारी त। के के मार लगे, मार लगे। बाप गोर लागल। अच्छा भैया तोरा मारै नहीं छ, घूम घूम के गोर लागे छै। ए बाबा ए मार लगे। देख पूछा तो नहीं मार लगे ये। नहीं नहीं सा सासन पे छो। सनक एक लगा आदमी झगड़ा लगा देते। ए मारने जाय छै, आबो त चल जा कथि ले मुंह छै हो। एने सुना। हां ककरो पूछा तो कोई कह सके छै मार लके। नहीं मार लके ये। हरिनिया एकरा कोई नहीं मार लके अखन तक। कहे नै छै की एने भैया सुना। हे हो आबो चल जा तोरा। अच्छा अच्छा ठीक छै भैया, हमरा जाय छै यार। सुनला लेकिन ई बात कतौ ने बोलियो कि हमर डोमनिया फल्ला के मारलक। नहीं नहीं कतेकरा गोर लागे रहे। बुझला मुंह जे फुलला ये सेकरा ककरा देखेबो। मुंह कबे गिर गेल रही। ठीक है ठीक है, हम जाय छै भैया, क्या लगतो दुकानदारी। ठीक छै ठीक छै। एकै सूप में कहै छै क्या ला भैया दुकानदारी। भाईजी जाने छो ने भक्ता होना बुझे छै बिना लाठी के। स्वामी। हाँ हरिनिया। लेकिन कोरिया कारगर छै, दही दूध खैने छै, मजबूत छै, जल्दी बेचे स्वामी। ठीक छै बेच ले। हे हो बेचिए सुप्ती बेचबै बाजार में, कोनिया बेचबै बाजार में, सुप्ती बेचबै बाजार में, सुप्ती बेचबै बाजार में। आजू दिना बेची लेबै, आजू दिना बेची लेबै सुरजागंज बाजार में। आहो डगरा बेचबै बाजार में, आहो डगरो बेचबै बाजार में, सुप्ती बेचबै बाजार में, सुप्ती बेचबै बाजार में, कोनिया बेचबै बाजार, आहो कोनियो बेचबै बाजार में। तोरा देलक। आब लागै छै नहि बिकतो, साँझ पड़ल जाइ छै। एक बेर तू चिकरा। भाग तोड़ी वाला के चिकरे चिकरे कहाँ का आबै छै, लड़ाई कए लै छै। ए डगरा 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 डगरा, हमरा के दाम भैया 100 टका, बगल वाली के फ्री। अहिनी लड़ाई करबो लोगो की कहता है? तो अपन पैसा के तू बचा, तो हम अपन अपन बेचे छी। डगरा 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 डगरा, हमरा के दाम 100 टका, बगल वाली के फ्री लाजी हो। ए डगरा ए हो डगरा डगरा। ए बुरले लाल में ना चिकर रहल छै, तू डगरा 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 कह रहल छै। एने आब, एने आब। की एने लेबो? आबो। खड़ा हुआ ना हो। बोलो ना तू लेबो कोन चीज? की बेचे छ? तू एहन कहाँ छौ हरिदास के खड़ा कर देबो? तू खड़ा नहीं होबा। बोलो ना तोरा लेना की छ? तू बेचे की छ? तू देख लो हरिनिया सुत्ती बेचे छै, हम डगरा बेचे छियै। तू कह छ हमरा के 100 टका बगल वाली के फ्री। एहि शरीर में घुन लागल छ, फ्री देख के दरबार मारना आयल होइए। हैं? ए वएह फ्रीए जान के आयल होइए। तोही ने कहै छ कि हमरा के 100 टका बगल वाला फ्री। तो फ्री वाली के पूछो हमरा के दाम 100 टका लागतो। 100 में दुनू ने देबह? नहीं हो, हमार के दाम 100 टका, बगल वाली कते में देतो हम नहीं कह सकै छियै। ओ उ तोर नहीं छिया? नहीं, हमार नहीं छियै। सुना ने। तब तक तोहर डेरो वाली नहीं हेतौ। एना क्या बात करै छौ भाईजी? ना एकर कहाँ छै, पड़ोसिया के छियै। ए हो तोरा सौदा लेना छ? लेबै तब ने लिए या। तो सौदा लेबै त ले जल्दी से ना, बात के नहीं बनाबो। से न हो हरिदास। हाँ सौदा त लेबे करबै। ए हाँ सुन लिए तोरा समधियार में भगत है छै, ओतय से कोनो डाली डला लाइल है। हाँ फोन केल कर की? हाँ। ए बोलो जल्दी से ना सामान ले। ए सामान ले लिए तो सामाने ने लेबै। हाँ बोलो तोरा लेना की छ? हमरा डगरा कोनिया डला दौरी सब लेनाइ छै। चलो जल्दी से ना पैसा लाओ। पैसा? हाँ स्कैनर दो ना, स्कैनर। अरे स्कैनर देबो तू पैसा लाबो। बुरले लाल हम कहै छियै स्कैनर देबो, त कहै छै कि स्कैनर देबो पैसा लाबो। अच्छा लेबो तो बात कर जल्दी से ना। चलिए पुरस्कार की ओर आप है मानसू कुमार जी की तरफ से प्रभु के दरबार में बड़े उदार दिल के साथ 22 रुपए से पुरस्कार आए हैं। आइए इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हो दानी दाता की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। सुना ने। हाँ बोलो ने। तू डगरा कोनिया बेचबा? बेचे बेचते छे भैया। भैया हो। हाँ डगरा कोनिया के दाम बतावा। भाई जी जाने हमरा के 100 टका छे 90 गो दी हो। भैया हो। हाँ के कहे नया है डबिनिया, ये कोनिया के दाम है, ये डगरा के दाम है, के कहे ना। ए हाँ बोलो ने। क्या कहे ओ ना डोमरा या डोमिन के दाम हो, क्या कहो ये ना। डोमरा या कोनिया के दाम हो, क्या कहो ना। बोलो ने। क्या कहे ना या हो डमरवा, ये छड़ी के दाम है हो, ये दही के दाम हो, क्या कहो ये ना। ओए क्या कहो ये ना। डमरवा या छड़ी के दाम हो, क्या कहो ये ना। ए हो यो मास्टर जी। बैग। एने चल रुको मास्टर जी। जी की काल के सुन लिया है? हे हो बाप हमरा ने कुछ कही। हे हरि भैया कल के बेजती भए गेल की सब कहलका हो। अरे ए, ककरा से बात कर चले। तू की कहला? की कहलिए रे? तोरे संग हम खड़ा हेबा। तो तू एहन सब बात बोलबी? आय? बाजार में आबि के एहन से गंदा गंदा बात बोलबी? भैया तोरा खड़ा करिए के लिए तो कुछ भी बोले पड़ते ना, तोरा खड़ा करे के रहे ना। तू सौदा लभी की बात बने भी से आप बात तोरा से सौदे लेबे। चल जल्दी से ना मोला से ने एक काम करा। हाँ सारा सामान तो हमरा घर पर पहुंचा दियो, पैसा तोरा हरिनिया के पे फोन पर भेज देबो। बारे कहाँ के बड़ा करगोर छी। हाँ हैं? जते डला तोरा तू बुनने हेबा। हाँ आ तो डोमिनिया बुनने हेता सब बन के साँझ में लेने या भोरे पैसा भेज देबो। हरिनिया ई कह जते फोन पर टका भेजबो। स्वामी हाँ जल्दी से आब नहीं भी तो घर भवन के चल लागी। की करबो नहीं बेचबो? अबरी का बेच बिकते तो बिकते नहीं तो गिरी भवन के जेबे।